छा थियो? शमीर खान असांजो दुश्मन त नाहे, वो असां सां मिलियल आहे। ज़ाहिरीअ में त इहो आहे, पर मांगनि जा बच्चा नांग हूंदा आहिनि। नांग पटारी में पालियल जोगी जो नांग ज़हरीलो न हूंदो आहे, इहो मां बि ॼाणा। बेगम तूं राजदारीअ खे न सम्झी सघंदी आहे। शमीर खान असांजो दोस्त नाहे, पर असीं हुनखे इस्तेमाल पिया कयूं। तोखे आख़िर कहिड़ो ख़ौफ़ आहे शमू ऐं शमीर जो? बेगम जी असीं शमीर खान खे इस्तेमाल करे रहिया आहियूं तीअं आज़मान बि शमूअ खे ईअं इस्तेमाल कंदो। शमू आलिया जे इश्क में अंधो थियल आहे, अंधो। इन करे हुनखे इहो शाह ज़मान आलिया जी लालच ॾे असांजे ख़िलाफ़ इस्तेमाल करे सघे। तोखे इहा ॻाल्हि समझ नथी अचे? शमू मुंहिंजो भाउ आहे, जेकॾहिं हू अंधो थी वियो न त बि मालिक खे सुञाणींदो। इहा ॻाल्हि वरी बि अलाए तोखे सम्झ में छो नथी? मूं बस कई बाबा, मूं बिल्कुलु तो खटियो, मूं हरायो। तूं कावड़ न कर, तूं मुरकंदे सुहिणी थी लॻी। ख़बर हार मञई न? हा बाबा, हार मञी। त पोइ हाणे तव्हां वियो ऐं तव्हां लाइ पंहिंजे हथड़नि सां चाहत वारी चांहि ठाही थी मिंट में। सरदार साईं जी बादशाही जो ख़ैर। घुर्जे भी खैर। वे जावेद, हा जावेद, कीअं ॼण थियो आहे? सरदार साईं, मां मिस्किन माण्हू आहियां। तव्हां मुंहिंजे मथां वॾा एहसान कया आहिनि। मां इहे तव्हांजा एहसान करण लाइ कोन सघंदुसि। जेसिताईं जीरो आहियां पॻाईंदुसि ज़रूर। जावेद, मां इन्हनि रस्मी जुमलनि ॿुधण जो आदी न आहियां। कम जी ॻाल्हि कर। सरदार साईं चवंदा आहिनि त जिथे बाहि ॿरंदी आहे उहा जाइ सड़ंदी आहे। मुंहिंजे अंदर में बाहि पई ॿरे, जेका शमूअ जे रत सां विसामबी। जावेद, मां खून ख़राबो नथो चाहियां, पर शमूअ जेको कुझु तोसां कयो आहे उहो बि नाक़ाबिले माफ़ी आहे। इन्हीअ करे मां तोखे रोके बि नथो सघां, पर इंसान खे माफ़ करण बि सुठो अमल आहे। ऐं हा जावेद, कंहिं खून ख्वार जानवर खे माफ़ करण माना पंहिंजो पाण मौत खे दावत ॾियण जे बराबरि आहे। इहो शमू इंसान न, पर जानवर अथई, जानवर। बस सरदार साईं, मूंखे पंहिंजे सवाल जो जवाब मिली वियो। जावेद, हू वॾा ज़ालिम आहिनि, उन्हनि सां तूं अकेलो विड़ी कोन सघंदे। जॾहिं बि पलांद ते वञी त मूंखे ज़रूर ॿुधाइजांइ। अदाश मां मञा थो त शमू बगड़ आहे, उहो मूंखां वधीक तव्हांजो ॾोही आहे, पर छा कयां था, जेसी ही हथ शमूअ जी रत सां ॻाढ़ा न कंदुसि न, मुंहिंजे अंदर जी बाहि विसामंदी कोन। भली तूं पंहिंजो अंदर ठार, मां तोखे रोकियां कोन थो, पर तूं मूंखे रुगो इतला कजां त जीअं मां तुंहिंजी हिफ़ाज़त करे सघां। अॼु खां पोइ तोखे इहो इतलाउ आहे। मुंहिंजे जीअण जा सिर्फ़ ॿ मक़सद आहिनि, हिकु ही सिर ऐं साह सरदार जे मथां घोरे छॾियां, ऐं ॿियो शमूअ जो मौत। ठीकु आहे जावेद, पर तकड़ न कजांइ, सोची समझी पोइ धमाको कजांइ। समझी वियुसि अदाश में। सरदार साईं, हाणे मां हलां थो। ठीकु आहे। बाबल साईं, जावेद अल्लड़ आहे, किथे मार न खाई वञे। हाशिम, जावेद अल्लड़ ज़रूर आहे, ऐं हा, हथियार हलाइण में बि कचो आहे।
जावेद जे अंदर में जेका बाहि आहे न, उहा तेसि ताईं जावेद खे मरण न ॾींदी जेसीं ताईं हू पंहिंजो प्लान पूरो न कंदो। रस्तो हेॾा न हेॾा आहे। तूं केर थींदो मूंखे रस्तो ॾेखारण वारो? रस्तो ॾेखारण सवाब जो कमु आहे। मूंखे तुंहिंजी नसीहत जी ज़रूरत न आहे। ही मुंहिंजो ॻोठु आहे, मुंहिंजे अबनि ॾाॾनि जी जागीर आहे। मुंहिंजी दिलि जेॾां बि चवंदी मां होॾां वेंदुसि। ख़बरदार जो आईंदा अहिड़ी गुस्ताखी कई थी, नौकर जो पुटां नौकर थी रहो। समझई कोन समझई? समझी वेंदे। हेस छे अमीर खान, कावड़ कुछ घट कर। मञा तो तूं मोतबर आहीं, पर ही ॻोठु मुंहिंजो बि आहे। आईंदा अहिड़ी गुस्ताखी न कंदुसि। पर जेकॾहिं मुंहिंजे ॻोठ जी इज़त ऐं न गॾा कंहिं मेरी अखि सां निहारियो, उन्हनि जी अखियुनि जा दोॾा कढी बिलोरनि रांदि न कयां त मां बि ख़ुदा बख़्श जो पुटु न आहियां। जमाला शमीर खान जी रस्ता रोक कई तई, न जो अंजाम ॾाढो ख़राब थींदई। ठीकु आहे, मां तोखे ॾिसी रहंदुसि। समझई कोन समझई? समझी वेंदे। I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gonna live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants, so you better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back, always. अचीवे पग बधी मां तोखां इहो न पुछंदुसि त तूं काॾे वियो है, छो वियो है, पर मूंखे ख़बर आहे शमू त तूं कहिड़ो अछो मोह करण वियो है। हा मां वियो हुउसि आलिया खे खणण। त पोइ किथे आहे आलिया? शामिर खान जे चवण ते लॻो आहीं, जेको शाहज़मान खां पंहिंजो हक़ नथो वठी सघे, उहो तोखे आलिया वापसि मोटाए ॾींदो। कुझु अकुल कर शमू, जिथे तोखे असीं कमु ईंदासीं उते शामिर खान तोखे कमु न ईंदो। तव्हां छा कयो मुंहिंजे लाइ? जॾहिं पंहिंजनि कुझु न कयो तॾहिं उन धारियुनि ॾांहुं हथ वधायो अथमि। अड़े आलिया जे करे तूं मुंहिंजे मथां गाॾी पियो चाढ़ीं, तोखे शर्म कोन आयो? बहादुर खान, आलिया ऐं मुंहिंजे विच में जेको बि ईंदो सो मुंहिंजो दुश्मन आहे। तुंहिंजो दिमाग़ ख़राब थी वियो आहे। असीं बि चाहियूं था त तोखे आलिया मिले, पर आलिया खे वापसि करण वारो तरीक़ो तुंहिंजो ग़लति आहे। आलिया छेड़े खां सवा कोन मिलंदी बहादुर खान।
अहिड़ो करणो पवंदो, छो त मुड़ुस त फॾो न त कप जो गुॾो। बेवकूफ़ न थी शमो। आलिया तोखे असांजी मदद खां सवाइ कान मिली सघंदी। तूं शमीर जे चवण ते लॻी, पंहिंजनि जो दुश्मन न थी, छो त इहो शमीर ख़ान शाह ज़मान जो भाइटियो आहे। तोखे हू असांजे लाइ इस्तेमाल पियो करे। तूं दुश्मन जे हथ जो रांदीको थी वियो आहे। हू तोसां खेॾ खेॾी रहिया आहिनि। कुछ सोच, कुछ समझदार शमो। आलिया खे वापस करण जे लाइ ॿिया खोड़ तरीक़ा आहिनि, कानून आहे, मुल्क में चङा मठ आहे, ऐं वॾी ॻाल्हि त हाजी सरदार मोहम्मद सालियो बि वेठो आहे। या आलिया को बकरीअ जो बचो न आहे जो शाह ज़मान हुन खे कुही खाई छॾींदो। आलिया तुंहिंजी आहे ऐं तोखे ई मिलंदी, पर कुछ सब्र त कर। शाह ज़मान ते कहिड़ो भरोसो? अरे आलिया तुंहिंजे निकाह में आहे, तुंहिंजी ज़ाल आहे, ऐं निकाह जे मथां ॿियो निकाह नथो पइजी सघे। या आलिया ॾिसजांइ त आलिया शाह ज़मान तोखे दर ते सॾु करे ॾेई वेंदो। तूं रुगो पंहिंजे पराए जी शुनास रख। दुश्मन ऐं दोस्त खे सुञाणण वारी अख रख। हा बहादुर खान, मूंखां ग़लती थी वई यार, मूंखे माफ़ कजांइ। वाकई शमीर खान मूंखे रुगो डटा पियो ॾे। अॻे पोइ मुंहिंजा धणी त तव्हां आहियो। पहले मूंखे आलिया वठी ॾियो। तूं सब्र करे वेही रह, तोखे आलिया ज़रूर मिलंदी। वाइदो तो करे? हा, वाइदो तो कयां। ज़रीना करे त करे छा? पुछां थी त तव्हां भेनरूं जे गिची में थियो त विझो। जवान जमाण धी जो पाड़े में एतिरो रुलण ठहे कोन थो। कुंवारो ॿार घर में चङो आहे, पहर थी वियो आहे, ससुई घर में न आहे, अव्हां खे को फिकर ई न आहे। चाची, ससी पाड़े में वई आहे। सॼे ॻोठ जूं मायूं हिक ॿिए जे घर अचनि वञनि थियूं। जेकॾहिं ससी वई त कहिड़ो ऐब थी पियो? अदी, चाचीअ खे त रुगो बहानो खपे झेड़े लाइ। तव्हां जे भले जे लाइ थी चवां। तव्हां त वेतर मूं ते थियो आकड़ियूं अचो। पाड़े में वञे त भली वञे, पर मोटण जी त करे न। केॾी देर थी वई आहे, अञा छोकिरी जो मोटण ते अरवाह नथो करे। या सुठी ॻाल्हि न आहे। मां बि उम्र गुज़ारी आहे। आलिया, चाची सही थी चवे। हिकु त ससी ॿुधाए न आहे, ॿियो एतिरी देर ताईं घर खां ॿाहिरि। हो अदी, ससुई मूंखे ॿुधाए वई आहे। हू पाड़े वारी अदी जमीला आहे न, उन जे घर वई आहे। इजो अची वई पल्लीअ जी दादली धीअ। केॾां वई हुई ऐं एतिरी देर छो कई अथई? वई हुयसि। ॿुधाए ससी, कंहिंजे घर वई हुई? पाड़े में कंहिंजे घर अधु ॾींहुं गुज़ारे आई आहीं। ओहो वरी छा? जंहिंजे घर वई आहीं उन जो नालो विसरी वियो अथई छा? हो बसरा। छो वई हुई? हो ईअं ई। ऐं इहो हथ में छा अथई? कपड़ा। मेरा कपड़ा आहिनि जमाल जा। जमाल जा कपड़ा? जमाल वरी जमीला जे घर किथां आयो? न चाची, हो जमाल त घिटीअ में मिलियो। हिकड़े कूड़ खे लिकाइण जे लाइ 1000 कूड़ ॻाल्हाईंदी आहिनि, तॾहिं बि कूड़ पकड़जी पवंदो। ससुई कूड़ छो ॻाल्हाईंदी? अदी मीरा, तूं बि चाची वांगुरु ससुई ते शक पे करी। तूं चुप करे वे, घणी वॾड़ी न थी। शक जी ॻाल्हि न आहे। तूं ऐं ससी ॿई कूड़ियूं ॻाल्हायो। मां चवांव थी ॿई साफ़ साफ़ सिधी ॻाल्हि ॿुधायो, न त पोइ चाचा हाशिम तव्हां खां पुछंदो। अदी मां सच थी चवां। ओ रस्ते में जमाल मिलियो, चए पियो त मां कपड़ा तो धोइण वञा। पोइ मूं चयोमांसि त इहो त कमु माइन जो आहे, मर्दनि जो न आहे। ॾे त मां थी तोखे धोई ॾियां। छाजे करे जो हुननि जे घर में का औरत ई कान्हे।
जो पराए मर्दन जा कपड़ा धोऊं। तू जमीला जे घर ना ही वई, सॼो ॾींहुं तू जमाल जे घर हुई। अचे हाशिम, तो लागी तो तोखे जमाल जे घर थी मोकलियां। जरी न करे त करे छा? ये थी तुझी भेड़ का पिरकार। अन्या थी चो तो जरी ना झेड़ो थी करे। जरी न करे त करे छा? रेसन हड़ा वो कहिड़ी ॻाल्हि आहे जेकी तव्हां उतां कदे न करे सघियो? जानू के ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके पंहिंजे पाण खां बि लिकाइणी पवंदियूं आहिनि। रेस सॼी उमिरि तव्हांजो निमक खाधो अथमि, हुकुम कयो तव्हांजो निमक मल्हाईंदुसि। जानू मां ससुई खां सवा अधूरो आहियां। रेस जसर सिसीअ में साह आहे न, जानू जो अमां सां साथ रहंदो। जे मरीज़ त मयार न कजो। जानू मूंखे तो ते भरोसो आहे, पर मां कम अहिड़ो करण थो चाहियां त जीअं कंहिं बनी बशर खे ख़बर न पए। रेस ससी ॿिलीअ जो बचो न आहे जो खणी ईंदासीं कंहिंखे ख़बर न पवंदी। रेस ससी हाशिम जी भाइटी आहे, ईअं सम्झो त शींहं जे वात मां शिकार खसणो आहे। जानू मूंखे तो ते भरोसो आहे, पर मुंहिंजो चवण जो मक़सदु इहो आहे त हाशिम वारनि खे हिन ॻाल्हि जी ख़बर न पए त ससुई कंहिं खईं, केॾांहुं वई ऐं केॾी महिल। दुनिया वारनि खे इहा ख़बर पए त ससुई खे ज़मीन ॻीह वई। ऐं ॿी ॻाल्हि ख़ासि इहा त इन ॻाल्हि जी पापा वारनि खे बि ख़बर न पए। रेस ईअं कीअं थींदो? मां हेॾी सारी माई खणंदासीं, गोलियूं हलंदियूं, हल्कूं निकिरंदियूं, ख़बर त राजन खे पवंदी। इहो कमु मां पाण कंदुसि, बसि तोखे रुगो हिकिड़ो कमु करिणो आहे। हुकुम कयो रेस, जानू जी जान बहादुर आहे। जानू जान ॾींदो पर वैसा न विझाईंदो। तूं हिकिड़ो माण्हू पैदा कर जेको पले जे घर जे पल पल जी रिपोर्ट असांखे ॾे। तूं बसि रुगो इहो कमु कर। बस रेस इहो त मामूली कमु आहे। मामूली कमु न आहे जानू, वॾो मुश्किल कमु अथई। ऐं उन माण्हू खे बि इहा ख़बर न हुजे त हू ख़बरूं कंहिंखे बि ॾे। मां तोखे हिकिड़ो फोन नंबर ॾींदुसि, उहो मुख़बर उन फोन नंबर ते मूंखे समूरियूं ख़बरूं ॾींदो। रेस भरोसो कयो, मां तव्हांखे कमु करे ॾींदुसि। ऐं हिकु ॿी ॻाल्हि, जंहिं ॾींहुं बि इहो राज़ ॿाहिरि निकितो न त उन ॾींहुं तूं क़बर में हूंदे। ख़बरदार बाबा सां या कंहिं ॿिए सां इहा ॻाल्हि करणी ई न आहे। साईं सम्झो त ॻाल्हि खूह में किरी पई। ठीकु आहे त पोइ वे गाॾी में तक ते हलूं। सरपंच सुञाती केर हो? हेमो हूं पाण भजंदे ॾिठो। शायदि उनखे ख़बर कान्हे त मुड़ुस त फॾो न त कप जो गुॾो। हल हल त हलो।
आलिया हिकड़ी अदी मीरा जो सहारो हुयो। हाणे तो उहा बि चाची जी ॻाल्हियुनि में अची वई आहे। माठ कर ससुई, अदी मीरा असांजी दुश्मन नाहे। जेकॾहिं मां ॿ लफ़्ज़ जमाल सां ॻाल्हाया त कहिड़ी अरबा ख़ता थी वई। अदी मीरा त सच त इहो आहे त तो वॾी ग़लती कई आहे। अदी मीरा असांजी वॾी भेण आहे। असांजी ग़लतियुनि ते असांखे रोकण अदी मीरा जो हक़ आहे। आलिया मां साख सां चवां थी त मां जमाल जे घर कोन वई हुयसि। जमाल मूंखे रस्ते में मिलियो हुयो। अदी तूं मूंखां बि वॾी आहीं। मां वेही तोखे सम्झायां कि मूंखे बि सुठो नथो लॻे, पर अदी खुदा जे वास्ते अहिड़ो कदम न खणजां जो असांजे मर्दनि जो कंध झुकी वञे। आलिया मां ॿार आहियां छा? मां सभु सम्झां थी, पर मूंखे अदी मीरा जो दुख थियो आहे। दुख न कर मुंहिंजी भेण। अदी मीरा मां बणजी तोखे छिड़ब ॾिनी आहे त इन में तुंहिंजी भलाई आहे। मां ॼाणा थी ससी त दरिया जो पाणी त सुकी सघे थो, पर मुंहिंजे ससी जे अखियुनि में हया जो पाणी कॾहिं कोन सुकंदो। पले खान जे रत में गैरत जो ॾुकार कॾहिं कोन ईंदो, पर मुंहिंजी भेण जेकॾहिं मां तोखे छिड़ब न ॾियां हा त चाची ज़रीना चाची हाशम जा वञी कन भरे आ। ससुई हाणे त माठ कर। अदी मीरा पाण तोखे परचाए पई। ससी असांजे समाज में प्यार ऐं गार में घणो फर्क न आहे। दिल हर कंहिंजे सीने में आहे, पर मुंहिंजी भेण कामयाब औरत उहा आहे जेका लोक लखा पवण न ॾे ऐं पंहिंजनि जूं इज़तूं मेरियूं न करे। अच्छा असीं एतिरा कमज़ोर थी विया आहियूं, माण्हू असांजे बनीअ ते अची असां ते गोलियूं हलाए था वञनि। बहादुर खान जा चक्कर पेरो खड़ा है त कंहिंखे खुटीअ खयो आहे। असां शिकारियुनि ते था हमलो कनि। जांच कयूं था बाबा साईं, ऐं हमरा पेरो भी खणी रहिया आहिनि। पुलिस भी जांच करे रही है, पर बाबा साईं मां चवां थो त इहा जांच अजाई, छो त असांजो दुश्मन सरदार शाहज़मान खां सवा ॿियो केर भी ना है। वैसे बे के में एतरी हिम्मत ही ना है जो शमू ते हमलो करे। मुखे पक्का है ते यो हमलो हाशिम ऐं दिलावर कयो आहे, ऐं हाण मां हुननि सां दू बदू मुक़ाबलो कंदुसि। छो त मुड़ुस त फॾो न त गप जो गुॾो। हाशिमो सरदार शाहज़मान असां सां घटि नाहे कई। असां तमामु वॾो सब्र कयो आहे, पर हाणे सरदार शाहज़मान खे सब हिसाब किताब ॾियणा पवंदा। असां जल्द तरह जा ज़मींदार, पुलिस ऐं सरकारी अमलदार वठी वञी पहिरियां ई त शाहज़मान खां आलिया जी बाह वापसि वठंदासीं।